जय जोहार संगवारी हो। बोल। जय जोहार संगवारी। हाँ, जय जोहार संगवारी हो कहा। बोल ना ता। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हमन आज जात हन गाँव, काबर कि संगवारी हो, आज रथ यात्रा हरे। त आप सबो झन ला रथ यात्रा के बहुत सारा शुभकामनाएं संगवारी हो। त देखो, तैयार होत हे अउ मिही ले हूँ संगवारी हो जूता, तिही ल पहन के जात हे। आज शुरुआत करत हे जूता ले। देखो, गाँव जाहूँ त नया जूता पहन के जाहूँ करके संगवारी हो, नया जूता पहने हे। अउ काबो भी तैयार हो गे, देख तो काबो, हाय संगवारी हो बोल। अउ संगवारी हो, देखो, ए देख, काव्या कोन ले पापा, कोन ले काव्या कपड़ा ला? त देखो संगवारी हो, एकर पापा ह ना जगन्नाथ से ना एक कपड़ा ला हे, काबर कि रथ यात्रा के दिन पहनेंगे कपड़ा ल करके ना ला हे, त आजे पहने हे संगवारी हो कपड़ा ला। ए दे, अउ का का भगवान हरे बता तो? भाई बहनी के फोटो हे संगवारी हो। अउ ए दे ह मैं हरों कहाथे, देख, ए दे मैं हरों कहाथे काबू ह। कोन लाने काबू बता? ए मैं हरों। त कपड़ा ल कोन लाने पहले बता? पापा। कहाँ से लाने हे? कहाँ से लाए हे? त हमन ह पूरा तैयार हो गए संगवारी हो, अब निकलने वाला हन। त संगवारी हो, आज हमन ह मस्त, हमर गांव मेला भी होथे। अब पता नहीं मेला भराथे कि नहीं भराथे, लेकिन मेला भी होथे संगवारी हो। ज्यादातर सामान वामान नहीं आए, लेकिन भराथे जरूर। भगवान ल घुमाथे संगवारी हो, गांव भर पूरा ट्रैक्टर में ना रख के डोर ल खींचत खींचत लेगथे काथे, पता नहीं, मैं भी अच्छा से नहीं जानों। काबर नहीं जाना? काबर कि मैं एको घांव संघरेच नहीं हों, मैं एको घांव गेच नहीं हों संगवारी हो। पहली बार हरे जो रथ यात्रा में शामिल होत हों गांव में, काबर कि मैं देखेच नहीं हों। लेकिन हाँ, छुई के दान में जो होत रहिस ना संगवारी हो, त ट्रैक्टर में ना भगवान ला रखे अउ डोल में ना बांधे रहे अउ ओकर ट्राली ला, अउ ट्राली खींचत खींचत सब मन लेगे अउ प्रसाद मन ला देत जाथे। ऐसे होथे गांव में भी, ऐसे होत होही, लेकिन देखे नहीं हों संगवारी हो मैं। हाँ, हैंडसम दिखत हूँ कहाथे, देख। नहीं कहाथे। संगवारी हो, देखो, खाना पीना खाए के बाद याद आथे कि अगरबत्ती नहीं जलाहूँ करके, त अगरबत्ती जलात हे। अभी खाना खा रहे हो, कुछ नहीं है, ऐसे भी भगवान ह नहीं कहा है कि खाना खा रहे से मत जला बेटा करके, कैसे? त अगरबत्ती जलात हे अभी। ये दे, अब रेंगे के बेर याद आइस संगवारी हो एला कि अगरबत्ती नहीं जलाहूँ करके। चलो काबो, चल, चलो, चलो, चलो। त काव्या, देख तो, काबो कैसे दिखाथे संगवारी हो ये कपड़ा में, तुमन ह कमेंट करके बताना। जगन्नाथ वाले कपड़ा पहने हे काव्या ह, ना काबो? काव्या ह। दरवाजा वरवाजा लगात हे अभी, फिर निकलेंगे अब। तो चलो संगवारी हो, रास्ता में थोड़ा बहुत मिलेंगे। संगवारी हो, फाइनली हमन ह घर आ गे हन, दुर्ग आ गे हन संगवारी हो। गांव तरफ गे रहे हन, लेकिन गांव तरफ के वीडियो नहीं बना पाए हन संगवारी हो। एक ही दिन बर गे रहे संगवारी हो, टाइम ह ऐसे तो हो गे कि कुछ भी टाइम ही नहीं मिल पाइस हे। अउ रथ यात्रा भी रहिस संगवारी हो, मेला घूमबो करके सोचे रहे, लेकिन मेला भी नहीं घूम पाए हन। पूरा टाइम निकल के पता ही नहीं चलिस हे। वही पास से गुजरत रहे संगवारी हो, तो भगवान ला गांव में घुमात रहिस हे, तो थोड़ा से वो भी है, हावे बने हे। जब बाइक से गुजरत रहे तो देखे हों तो संगवारी थोड़ा से बना लेथों वीडियो करके बना हों। अउ ओला गाड़ा में बैठारे संगवारी हो भगवान ला, अउ ओला गाड़ा में बांधे संगवारी हो, तो सब खींचत हावे अउ भगवान बैठे हे। त वही वाला थोड़ा से वीडियो बने संगवारी हो, ज्यादा तो नहीं बना पाए हों। हमर गांव में मेला भी होइस हे संगवारी हो, लेकिन मैं गेच नहीं रहूँ, तेखर वजह से वीडियो नहीं बना पाए हों मैं ह। त हमन तो फाइनली अभी दुर्ग आ गे संगवारी हो, त बहुत दिन हो गए वीडियो भी नहीं डाले हों, त आज सोचे हों कि बना के थोड़ा से डाल देत हों। अउ यहीं रहे हन संगवारी हो दुर्ग में ही, तेखर वीडियो बनाए रहे हों, जावत हन संगवारी हो से करके बता के, अउ वहाँ भी गे हन तेखर नहीं बना पाए हों। त चलो संगवारी हो, अब नेक्स्ट वीडियो मिलथन।